KPS Recording Studio Resna Bazaar. Recording by Suman Sargam HD. DJ Pampam Raj Suha. Singing by Vivisan Divana. सुनो भैया सुनाबै छिया ओकर बात बताबै छिया यार के कथा सुनाबै छिया कुछ दिन ऊ हो कैलकै प्यार प्यारे में छोटू के देलकै मार जिंदगी के ओकर देलकै उजार प्यारे के संग कर खिलवाड़ मीडिया पे बोलै करबै न शादी केना के ओहो भए गेल राजी मीडिया पे गेलै ओहो छाय छोटू के साथे भेलनिया सुना सुना सुनाबै छिया यार के कथा सुनाबै छिया KPS Recording Studio Resna Music Bazaar. Director DJ Pampam Raj. Singing by Vivisan Divana. देलकै चलाई ऐसन खेल माई बाबू के भेजलकै जेल मनु के संगे चललकै रेल मांगे रहै उइन साफ कोई नै सुनलकै एकर बात घर में रोबै छै एकर दादी कोई नै बोलै छै एकर लाजी आरती के लागलै न कोइनियो शरम 3 महीना में भूल गेलै गम कैलकै ओहो एतना छति मनु के बनलकै अपन पति Recording by Suman Sargam HD. Director DJ Pampam Raj. Singing by Vivisan Divana. आरती कोयल लड़ाई हमर पति भेल छोटू के भाई बाबू के देबै जेल में सराई लागलै नै ओकरा शरम जे देलकै हो ओकरा जनम राइटर सुमन लिखी देलकै गायक विभीषण गाबि के सुनेलकै खत्म करै छियै एकर खिस्सा छोड़ियो न भाई हो एकर पीछा KPS Recording Studio Resna Bazaar, Madhepura.